याद नहीं है लेकिन जितना याद है उतना ही सुना कि राह चली ला तटो के ला सुनार राजा जी काहे नथिया गढ़वाला सैया जी काहे नथिया गढ़वाला सैया जी। पिंटू जी कहाँ गए जिन्होंने फरमाइश की है? राह चली ला तटो के ला सुनार सैया जी राह चली ला तटो के ला सुनार सैया जी। नथिया गढ़वाला सैया जी काहे नथिया गढ़वाला सैया जी। काहे नथिया गढ़वाला सैया जी काहे नथिया गढ़वाला। तोहरा से कहो तारी बात तोहर में हारी तोहरा से कहो तारी बात तोहर में हारी जाई के शहर में राजा होई गइल तोहरा से बात तोहर कहतारी में शहर में जाके राजा होई गइल होई गइल सहारी हो होई गइल करत होई बहामारा से प्यार राजा जी जल्दी करत होई बहामारा से प्यार राजा जी काहे नथिया गढ़वाला राजा जी काहे नथिया गढ़वाला नथिया गढ़वाला से नयनिया मिला परदेसियों से नयनिया मिला परदेसियों से नयनिया और हमारे बीच में अभय भैया भी उपस्थित है। जहाँ कहीं भी हो हमारी बातों को थोड़ा ध्यान दीजिएगा अभय भैया। राह चली ला तटो के ला सुनार सैया जी राह चली ला तटो के ला सुनार सैया जी। राह चली ला तटो के ला सुनार सैया जी काहे नथिया गढ़वाला सैया जी काहे नथिया गढ़वाला राह चलीला तो टोकेला सुनार सैया जी
कि काहे नथिया गढ़वला उधार सैया जी। अच्छा